भोजपुरिया भैया लोगन के राजेश्वर मधुकर के नमस्कार। भैया लोग, आज हम एगो नया वीडियो लेके आयल बनी जौने के जरिए हम रउरी पान के बताएब कि चंपा के फूल हमरी पान के जिंदगी में कैसन असर डालेला। ई चंपा के फूल जौन रउरी पान देखा तनी जा एक तो पैसंदा होखब जा। ई चंपा के फूल पार्क में, घर के आगे, घर के पीछे, व्यावसायिक प्रतिष्ठान, होटल, सिनेमा घर, एक चारू ओर रोड़ी पानी ए चंपा के पेड़ के देखले होखब जा। तब ये चंपा के पेड़ के बारे में बताई। ओकरे पहले निवेदन की, अगर रउरी पान हमारे चैनल सब्सक्राइब नहीं जा कैले तो सब्सक्राइब करी, लाइक करी या कमेंट करी, ताकि रउरी पान के सुझाव के ध्यान में रख के हम बढ़िया से बढ़िया वीडियो बनावल करी। भैया लोग, ये रउरी पान के भोजपुरिया भाई लोगन के चैनल है, ये वजह से एक सब्सक्राइब करके हमारा हौसला जरूर बढ़ाई। तो चलिए शुरू करत बनी हम ये कार्यक्रम। अब बतावत बनी कि चंपा के पेड़ के, चंपा लगौले से हमारी पान के जिंदगी में कौन असर पड़ेला। देखत नहीं, चंपा के जौन पेड़ जौन होला तो घर के आसपास में लगावल जाला। एकर फूल बड़ा बढ़िया होला। एकर फूल भगवान शंकर के बड़ा पसंद आवेला। भोलेनाथ के इनके फूल से पूजा होला। मंदिर के आसपास में भी ये पेड़ लगावल जाला। पार्क के आसपास में भी ये पेड़ बहुतायत मात्रा में लगावल जाला, जौने की वजह से ये पार्क बहुत खूबसूरत लागेला। लेकिन ये जानल बहुत जरूरी बा कि चंपा के ये पेड़ हमारी पान अपने घर में लगा सकेले जा कि नहीं लगा सकेले जा, और लगावल जाला तो आखिर ये कौन प्रभाव डालेला। भैया लोग, एकरे बारे में सबसे पहले रउरी पान से एगो निवेदन आ जानकारी देतानी कि चंपा के पौधा कब्बो अपने सुते वाला कमरा में, चाहे जहाँ ज्यादा रहल जा बैठक में, कब्बो नहीं रखे के चाहिए। कैसे कि ये चंपा के पौधा जन बा तो आपका एक पॉजिटिव एनर्जी देवे वाला पौधा है। ओजू रखल जाई तो उहे पौधा, पॉजिटिव एनर्जी देवे वाला पौधा निगेटिव एनर्जी देवे लगी। तो ये वजह से ओके नहीं रख जाए, क्योंकि एक पौधा जन बा, एकर जौन पौधा बा चंपा के पौधा, एक घर के बाहर और घर के पीछे, चाहे ऐसन जगह पर अगर लगाहू के बा, बाहर ऐसन जगह पर लगावे जहाँ ज्यादा आवे जाए के नहीं पड़े। एकर फूल बड़ा खूबसूरत होला। ये देखी सफेद सफेद फूल और बीच में हल्का सा पीला अपन लहले एकर फूल। ये फूल हम लोग से बतौले रहनी कि ये बहुत सुंदर होला। देखी, ये भूल के भी एक बेडरूम में नहीं लगावे के चाहिए कि बेडरूम में लगौले से एकर बुरा प्रभाव पड़ेला। एक हमेशा घर के बाहर, घर के पीछे, चाहे ऐसन जगह पर लगावल जाला कि जौन जहाँ कम आवे जाए के पड़े। ये बहुत खूबसूरत फूल है। देवी देवता के पूजा पाठ में भी ये फूल के इस्तेमाल होला। अब भैया लोग, एक बात और आपसे बताई कि ये जौन एक लगावे के चाही तो उत्तर पश्चिम कोना पर लगावे के चाही। अगर ओजू जगह नहीं मिले तो दक्षिण आ पूर्व के जौन कोना होला, जौन के अग्निकोण कहल जाला, ओजू एके लगा सकल जाला। कैसे कि ये कोना पर लगावे के एकर उपयुक्त जगह है। यही कोना पर हमेशा चंपा के पौधा लगावल जाला तो पॉजिटिव एनर्जी रउरी घर में आई, सोच विचार अच्छा बनी। सोच विचार जब अच्छा बनी तो घर के प्रगति हुई। ये घर में समृद्धि लाने वाला पौधा है अगर सही जगह पर रहे तो। लेकिन अगर सही जगह पर नहीं रही तो एकर दुष्प्रभाव भी जिंदगी में पड़ेला। ये वजह से उत्तर पश्चिम कोना पर एके लगावे के चाहिए। अगर ओजू जगह नहीं रहे तो दक्षिण पूर्व कोना पर भी रोरीपन एके लगा सकल जाला, क्योंकि एक लगौले से रबड़ी घर पर बहुत बढ़िया असर पड़ी, हर तरह से वृद्धि हुई। एकर फूल तो इसे देखते बनी कि कितना खूबसूरत होला। एकर फूल खूबसूरती की वजह से, या पेड़ के खूबसूरती की वजह से अक्सर लोग एके लगावेला। अब भैया लोग, एक बात और बताओ तनी कि चंपा के पौधा में कबो रासायनिक खाद नहीं डाले के चाहिए। कैसे कि रासायनिक खाद डाले से एक जो पॉजिटिव एनर्जी देवे वाला एक अंदर शक्ति होला ना, वो कम हो जाला। ये वजह से
चंपा के पौधा में हमेशा गोबर के खाद देवे के चाहिए। तो ई रहल चंपा के बारे में जानकारी कि चंपा के कहाँ लगाई आ चंपा के देखभाल कैसे करी आ उमे खाद पानी कैसे डाली। ऐसने जानकारी लेके हम फिर रौरी पान के सामने आइब आ बताइब कोनो नया पौधा के बारे में। तब तक रौरी पान अपने दोस्त, अपने भाई राजेश्वर मधुकर के आज्ञा दें।